रोपो इचोर सोबत आलोचना वाना। धर्मगुरु पांडी कुपार लिंगु मतोर की ओर गुरु तरवाता उंडे वरोर गुरु महगा सेलवतोर। अहने ओर नीवा रोतुन बहन वागी कीवना इनवल चर्चा खचितंगा जरगना। पेंदा जागतगा बगैते मावा सगा समदीर मीरे मांतटो आतल जागतगा चर्चा इनवल जरगना। चर्चा दूसरा समाज में मीरे समदी झंझे मन कितने वरोर महाराज उत्तुरिते नरका पड़िंग बाईक दादली ओर महाराजु सोबतन गोष्ठी विस्ते कींसेर मनांता। नीन महक बग्ग ताकसेर मंता। उंदी विचारता गोष्ठीतुन लासी बग्ग ताकसेर मंता। नेंड मावुर कांडीर मंतेर, कांडीरकुन चोकोटना गोष्ठी बोर वेहते के जनो। नेंड मावुर कांडीर बच्चोर वेलेटी सोबत सरी ताकसेर मंतेर, उंदी जोका विचार कीकट मरट। मिसके जरसी नाक सूड़ते चोकोट टिकिटो। पांडी कुपार लिंगुना सरी बोर वेहते ताककिटो। खचितंगा नेंड सेले नाड़ी मावा रोतगा मरट बचोर सुधरे मांतटो, बचोर डेवलप आंतटो, तरवाता लेका बती नीवा रोतगा मात्रम वड़कवल मार्पु वांता। नीवोर कांडी बయ్యన్ बయ్య इंदनूर, बाबन बाबा इंदनूर, नीक मान सीनूर, नीक मर्यादा सीनूर। खचितंगा इंके नन सूसेर मंतोन की मावुर कांडीर बయ్య बाबलीरुन मान सीसेर। भक्ति ते रोज सकरे तेची वाटवली रचोर वाटसिकुन पेंदा प्रार्थना कीनीरु। वाटमकी ऊरगिर चेपुल सेलवकने मी नाटुन रोपो पेंदा पूस महनातुन बानोते वागी कीगिटो। खच्चितंगा नन उंदी मीकु सीसेर मंतोन की नाटेन रोपो, नीवा रोतुन रोपो, शांति इनवल वांता। प्रति रोतगा उंदी शांति वांता। शांति मनांता, सुख मनांता, सुख शांति ते पिसा परांता। झगड़ा इनवल कायो। मावा दिमाग बहन की।